चरण ला पखार लेतेंव राम, तोर कमल चरण ला पखार लेतेंव राम। तोर मोहनी मूरत ला निहार लेतेंव ना, तोर मोहनी मूरत ला निहार लेतेंव ना। तोर कमल चरण ला पखार लेतेंव राम, तोर कमल चरण ला पखार लेतेंव राम। तोर मोहनी मूरत ला निहार लेतेंव ना, तोर मोहनी मूरत ला निहार लेतेंव ना। आंसू के साथ धार चरण ला पखारतेंव। हिरदय के मंदिर मा प्रभु ला बैठारतेंव, हिरदय के मंदिर मा प्रभु ला बैठारतेंव। आंसू के साथ धार चरण ला पखारतेंव। हिरदय के मंदिर मा प्रभु ला बैठारतेंव, हिरदय के मंदिर मा प्रभु ला बैठारतेंव। माया के बंधना बंधा जातेंव राम, तोर माया के बंधना बंधा जातेंव राम। तोर मोहनी मूरत ला निहार लेतेंव ना, तोर मोहनी मूरत ला निहार लेतेंव ना। तोर बिन राम मोर जिनगी बिरथा लागत हे। काया ले सांस हे देख जइसे भागत हे, काया ले सांस हे देख जइसे भागत हे। तोर बिन राम मोर जिनगी बिरथा लागत हे। काया ले सांस हे देख जइसे भागत हे, काया ले सांस हे देख जइसे भागत हे। गंगा के पानी कस थिरा जातेंव राम, गंगा के पानी कस थिरा जातेंव राम। तोर मोहनी मूरत ला निहार लेतेंव ना, तोर मोहनी मूरत ला निहार लेतेंव ना। तोर कमल चरण ला पखार लेतेंव राम, तोर कमल चरण ला पखार लेतेंव राम। तोर मोहनी मूरत ला निहार लेतेंव ना, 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 तोर मोहनी मूरत ला निहार लेतेंव ना। उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। यह सुधि गुहा निषाद जब पाई, मुदित लिये प्रिय बंधु बोलाई। भगवान राम, लक्ष्मण जी आज गंगा घाट के किनारे में पहुंच करके भैया गुहा निषाद राज में आज डोंगा मांगत हे। देख तो धन्य हे प्रभु श्री रामचंद्र जी ला, आज अइसे भक्त ला बड़प्पन दे बर कहाथंव। अइसे तो भगवान अइसने नहा देतिस, काबर भगवान के श्री चरणों से एक गंगा जी उत्पत्ति होय। भगवान अइसने नहा सकत हे, मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र जी मर्यादा ला रखते हुए आज गुहा निषाद राज जी में डोंगा मांगत हे। मांगी नावन केवट आना, कहही तुम्हार मरम मैं जाना। भगवान राम कहिथे, ए भैया निषाद राज, हमन ला ए पार ले ओ पार जाना हे, अपन डोंगा ला लावे भैया। तो भगवान रामचंद्र जी आज गंगा घाट में निषाद राज में डोंगा ला मांगत हे। भगवान के श्री चरणों से ए सुरसरी गंगा उत्पत्ति होय। करोड़ों पापी ला तारे खातिर भगवान तो खुद अवतार लेके आए। नाम अजामिल से खल कोटि, अपार नदी भव डूबत काढ़े। ते प्रभु या सरिता तरबे, कहूँ मांगत नाव करार ठाढ़े। भगवान जौन हे आज नदी किनारे में, सुंदर गंगा घाट के किनारे में खड़े हवय अउ खड़ा होकर के गुहा निषाद राज मेर डोंगा ल मांगत हे। ओती ले उत्तर मिलथे, ये निषाद राज जी का कथे, महाराज, तोर मरम ल मैं ह जानत हंव कथे। अरे भइया, जेन मरम ला लक्ष्मण जी 24 घंटा भगवान के सेवा करत रिहिसे, तेन मरम ला लक्ष्मण जी नइ जानिन, तेन मरम ला गुहा निषाद राज जी कहिथे, मैं तोर मरम ला जानत हंव महाराज कहिस। काबर? पूर्व जन्म में ये केवट रहय तेन ह कछुआ रहिस भइया। भगवान के चरण ला छू लेतेंव कहिके ओकर जीव ह तरसत रिहिसे। भगवान तो अंतर्यामी, लेकिन शेष नारायण लक्ष्मण जी फुसकार दिस, एकर सेती भगवान के चरण ला छुए नइ पाइस। आज उही बात ला सच्चे दिल से कहे लगिस केवट रहय तेन ह कि तोर मरम ला मैं जानत हंव महाराज, जब तक के रगड़ रगड़ के तोर पैर ला नइ धोहूं ना, तब तक के मैं अपन डोंगा में नइ चढ़हूं। काबर कि अहिल्या जौन पथरा हो गे रिहिस हवय, तोर चरण रज ला छू करके नारी बन गे। आज मोर कठवा के डोंगा में कहूँ पैर रख दे महाराज, त उहू हो सकत हे कहूँ नारी बन गे। एकर सेती तोर मरम ला जानत हंव, जब तक ले तोर पैर ला नइ धोहूं ना, तब तक ले मैं अपन नाव में नइ चढ़हंव महाराज। सुंदर गुहा निषाद राज जी के बात ला सुन करके भगवान मंद मंद मुस्काए लगिस अउ कहे लगिस, जा भइया, जल्दी देरी मत कर, अपन कठौता में पानी भर करके सुंदर ले आ अउ मोर पैर ला धो डर। अइसे बात ला सुन करके भइया, आज भगवान श्री रामचंद्र जी कहिथे, भइया, ले आओ, ये कठौता में पानी भर के ले आओ। आज भगवान श्री रामचंद्र जी के सुंदर हुकुम ला पा करके गुहा निषाद राज जी कठौता में पानी भर के सुंदर निर्मल जल लावत हे अउ सुंदर परिवार सहित धोवत हे। आज भगवान श्री रामचंद्र जी जौन हे गुहा निषाद राज जी ला सुंदर प्रेम भक्ति, अविरल भक्ति दीस कहे। सुन केवट के बैन प्रेम लपेटे अटपटे, बिहसे करुणा अैन चितई जानकी लखन तन। आज गुहा निषाद राज जी जौन हे, भगवान के पैर ला सुंदर रगड़ रगड़ के धोवत हे भइया। जेन पैर के चरण कमल ला बड़े बड़े ऋषि मुनि महात्मा साधु संत मन तरसथे, छुए नइ पावय, तेन ला आज गुहा निषाद राज जी भक्त के कारण भगवान के चरण कमल ला सुंदर रगड़ रगड़ के धोवत हवय। अउ सुंदर रगड़ के धोए के बाद में तीनों मूर्ति सुंदर चढ़त हवय डोंगा में। सुंदर बीच में जब गे हे त गुहा निषाद राज जी वो डोंगा ला रोक दे हे। भगवान श्री रामचंद्र जी कहिथे, काबर रोकत हस भइया? त गुहा निषाद राज कहिथे, महाराज, तैं हा ये मंतर ला पढ़, मैं अपन पुरखा ला पानी देवत हंव। अइसे बड़े विचित्र मर्म शब्द केवट रहय तेन ह सुंदर पानी देवत हे अउ भगवान श्री रामचंद्र जी मंतर पढ़त हे। ये प्रकार से भगवान श्री रामचंद्र जी फिर गंगा घाट के ए पार ले ओ पार चल दे। उतरि ठाढ़ भई सुरसरि रेता, सिया राम गुह लखन समेता। तीनों मूर्ति सुंदर ये दे गंगा के पार होगे, धन्य होगे केवट ह घलो भइया। आज भगवान श्री रामचंद्र जी मर्यादा पुरुषोत्तम में मर्यादा ला रखते हुए सुंदर डोंगा में बइठ करके ए पार ले ओ पार नहागे। बोल दे सियावर रामचंद्र की जय।